लइकन के रोग प्रतिरोधक क्षमता के मजबूत कईल बहुत जरूरी बा। जब लइकन के इम्यूनिटी बढ़िया होला तो उ आसानी से बीमार ना पड़ेले आ बीमार पड़ला पर भी उ जल्दी ठीक हो जाले। लइकन के इम्यूनिटी बढ़ावे के कई गो तरीका बा। आज हमनी के वह तरीका के बात करे जा रहल बानी। चली शुरुआत कईल जाव। प्रोबायोटिक्स आ प्रोबायोटिक्स से इम्यूनिटी बढ़ावल। लइकन के बढ़िया प्रोबायोटिक्स दिहल बहुते फायदेमंद हो सकेला। प्रोबायोटिक्स से शरीर में निमन बैक्टीरिया के मात्रा बढ़ जाला, जवना से पाचन में सुधार होखेला अवुरी शरीर के इम्यूनिटी भी बढ़ेला। दही प्रोबायोटिक्स के एगो बढ़िया स्रोत हा। एकरा अलावे कुछ फर्मेंटेड फूड्स में प्रोबायोटिक्स भी भरपूर मात्रा में होखेला, जैसे इडली, डोसा, अचार, कांजी, ढोकला अवुरी छाछ। प्रोबायोटिक्स के संगे संगे बच्चा के प्रीबायोटिक्स दिहल भी बहुत जरूरी बा। प्रीबायोटिक्स ऐसन फाइबर हवे जवन शरीर में प्रोबायोटिक्स बढ़ावे में मदद करेला। कच्चा हरियर केला, शकरकंद अवुरी शतावरी में निमन प्रीबायोटिक पावल जाला। त अपना लइकन के ये सब जरूर खियाई। नट्स आ बीज से इम्यूनिटी बढ़ावल। अखरोट अवुरी बीज में बहुत जरूरी पोषक तत्व होखेला, जवन की बच्चा के रोग प्रतिरोधक क्षमता के मजबूत करेला। एहमे अल्फा लिनोलेनिक एसिड नाम के ओमेगा 3 फैटी एसिड होला, जवन शरीर के बीमारी से लड़े में मदद करेला। कुछ अखरोट अवुरी बीज जवन की बच्चा खाती बहुत स्वस्थ होखेला। अखरोट, बादाम, काजू, तिल, कद्दू, चिया बीज अवुरी सन के बीज। त अपना लइकन के नट्स आ बीज जरूर खियाई। फल आ सब्जी से इम्यूनिटी बढ़ावल। फल सब्जी हमेशा सेहत खाती निमन होखेला। ई शरीर के एंटीऑक्सीडेंट देवेला, जवन की हमनी के कोशिका के नुकसान अवुरी बीमारी से बचावेला। एंटीऑक्सीडेंट से भरपूर खाद्य पदार्थ में ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी अवुरी रास्पबेरी जैसन जामुन शामिल बा। ब्रोकोली जैसन हरियर सब्जी, पालक, सरसों आ मेथी के पत्ता जैसन हरियर पत्ता वाला सब्जी। ई खाद्य पदार्थ में विटामिन ए, सी, ई, B2, B6, के, पोटेशियम, फोलेट, मैग्नीशियम अवुरी जिंक भरपूर मात्रा में होखेला, जवन की शरीर के इम्यूनिटी के मजबूत करेला। इम्यूनिटी बढ़ावे खातिर विटामिन सी बहुत जरूरी बा। ई खट्टे फल सब में बहुत पावल जाला, जैसे कि संतरा, नींबू आ अंगूर। ऐसे खाद्य पदार्थन के अपना लइकन के रोजमर्रा के खानपान में शामिल करी। अच्छी नींद के साथ इम्यूनिटी बढ़ावल। सिर्फ उचित आहार ना, निमन नींद भी बच्चा के स्वास्थ्य खाती बहुत जरूरी बा। जब बच्चा गहरा अवुरी पूरा नींद लेवेले तो उनकर शरीर आराम करेला, खुद ठीक हो जाला अवुरी फेर से रिचार्ज हो जाला। नींद शरीर के रोग प्रतिरोधक क्षमता में सुधार करेला अवुरी ओकरा के बीमारी से बचावे में मदद करेला। अगर बच्चा के पूरा नींद ना आवे तो ओकर शरीर कमजोर हो सकता अवुरी ओकरा आसानी से सर्दी अवुरी खांसी चाहे अवुरी बीमारी हो सकता। ऐसे रोज बच्चा के समय पर सुतावल अवुरी निमन नींद लेवे के बहुत जरूरी बा। व्यायाम के माध्यम से इम्यूनिटी बढ़ावल। व्यायाम भी इम्यूनिटी बढ़ावे के एगो बढ़िया तरीका है। जब लइका खेलेले, दौड़ेले, साइकिल चलावेले चाहे कवनो अवुरी शारीरिक गतिविधि करेले तो उनकर शरीर मजबूत हो जाला अवुरी उनकर इम्यूनिटी भी बढ़ जाला। सक्रिय रहला से लइकन के संक्रमण आ बीमारी से बचावे में मदद मिलेला। ऐसे बच्चा के दिन में कम से कम 1 घंटा खेले चाहे कुछ शारीरिक गतिविधि करे खाती प्रोत्साहित करे के चाहिए। इस सरल तरीका के पालन कैला से आप अपना बच्चा के इम्यूनिटी बढ़ा सकतानी अवुरी ओकरा के मजबूत भी बना सकतानी। अगर वीडियो अच्छा लागल तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करे के मत भूली।